राम राम जी सारा ने। तो थारो सारा को स्वागत है फेर हूँ मेरी एक नई वीडियो में। ए जकी क्लिप है नी, ए मेरे फोन में काफ़ी टाइम हूँ पड़ी, तो मैं सोचो कि आज मैं सारो की जियां कर दूँ तो फोन खाली हो जाए तो मैं ढंग हूँ इमें और वीडियो बना सकूँ, डाल सकूँ। तो आ मेरो पहलो दिन है, स्टार्टिंग को जको दिन हो जैसलमेर को। तो रस्ते में तो मैं थाने पिछली वीडियो में थाने बता ही दियो कि मने बहुत ज़्यादा बुखार चढ़ गयो। तो पहुँचने के बाद जस्ट मैं कैमरो ऑन कर्यो ताकि रियल चीज़ां सबने मैं दिखा सकूँ कि अपन बाहरवास में जावां जन कितो के तरीके नई जगह जावां तो अपने मुंह में मोह हुवे भी अपन बाजर सागो देखां। तो अगर एकलो की नहीं जानो पड़ जाए तो के कियां कियां मैनेज करनो है। तो आगे आगे थे देखता जाइयो, सारी चीज धीरे धीरे थाने समझ आती जासी। जैसलमेर के बारे में तो चुक्के ने भी जियां भी कुछ भी रहन को सब सारी व्यवस्था मैं थाने बता सकूँ, बिल्कुल दिक्कत नहीं, क्योंकि मैं जाके तो सारो बित्तो ठा है। हालांकि लोग गूगल हूँ देख सके आपको, और भी ऑनलाइन भी बुकिंग हुवे, सब कुछ हुवे, पर मैं जियां करवाई नी बुकिंग है, तो मने यहाँ पहला जे ऑनलाइन मैं रूम को रेट देख्यो नी, तो ऑनलाइन वो रूम को रेट 2500, और जे आपां ओ रूम को चाहण लाग रही हूँ, ओ रूम वो 2800 को, पर मैं आगे पेमेंट करी, तो जानकारी की वजह हूँ, तो फिर मने वो रूम मिल्यो 2000 रुपया को। तो अच्छो रह्यो मेरो एक्सपीरियंस। बेडशीट, बेड, गद्दा सब बहुत बढ़िया। गद्दा तो बहुत ही अच्छा केस को तांगा बेड का, इतना इतना मतलब गिठ गिठ का गद्दा। बे गद्दा देखने के बाद ही तो मैं मेरे घर का गद्दा इतना इतना ऊंचा ले आई। फिर बाकी थे आगे आगे देखता जाओ, मैं इतनी वॉइस एडिटिंग कर दी है, थाने समझ आ जासी भी मैं के चीज़ दिखानी, आज की वीडियो में के चीज़ दिखाने की कोशिश करने लग रही हूँ, ठीक है। मेरी देखो कितना साफ सुथरो तो है। नहीं, बढ़िया है। कॉटन की बेडशीट है यहाँ। हैं? कहीं है बेडशीट? कॉटन की। नहीं, कोई कंपनी नाम लिया साथ का। कॉटन की बेडशीट है, बाथरूम भी बहुत सुंदर है। सील लगाई है बाथरूम में? गाँव के वे साफ करे सील लगा। कितने खाना? ये फोन। राम राम तो कर दे। ना, राम राम तो स्टार्टिंग में मेरी जोड़ दे। क्या ठीक है? हैं? कौन बढ़िया लाग्यो? अच्छा। मिठो है। हैं? मिठो है बस। मिठो इतो तो कोनी, तने तो मिठो बहुत चाहिए। अच्छा। हैं? अच्छा। बता दे भाई, काल ने कोई कसर ना, रिकॉर्डिंग ही खातर हुए है। तू ये ना कह दे मने की करवायो कोनी। नहीं, कोनी। हैं? कोनी। देख लो भाई। बा कोनी खुआई मने। हैं? बा पीणी सी घाल के कोनी पायो दूध। दूध में बा पीणी सी घाल के कोनी पायो। पीणी? हाँ। बा तो और ले लिया। बा और है। सही है क्या बा? बाद में। काल देख ली बा। ल्याल पड़न लागी की? ल्याल कोनी पड़न लाग रही, ठीक है। भूख तो लाग रही है ही। तो ये के करे, अलग अलग खाओ, घाले के? हाँ, तो घाले फिर दबा दबा। सारो तो ना घालूं। क्यों? तो बोलो जैसे तो भाजी तो। और आपने पाछा कोनी ले। ये कोनी। तो ये जनरली कहूँ। मैं जनरली कहूँ। हाँ, ठीक है, पहुँच गए। पैर लूं क्या? इंस्टा की बनानी है। अरे, सुबह तो मैं फ्री वीडियो शूट कराया, हाल बैठा हो गए। ये लोग ठहरा है। हैं? अरे इनकी हम सवेरे तो फ्री वीडियो शूट कराया। हैं? अपनी वीडियो शूट करते हैं। व्लॉग, व्लॉग बना रहे हैं। काफी ठंड थी। हाँ, टाइम भी सुबह सुबह का था। कितनी ज्यादा हो रही। हालत जैसलमेर है। आजकल इंस्टाग्राम पे छाए हुए हैं जी। वो गड़ीसर लेक होण लाग रही है बोटिंग। ए, तो के ठा के दिखे सब, अच्छा, वो थाने बाद में ढंग ऊं मैं जांच पड़ताल करके बताऊंगा अभी अठे के के चीज ही। अर सारा टोटल लोग, हर बंदो मने लागे सिर्फ फोन खातर ही आए बैठे। मैं भी नहीं और के दे। मैं भी क्यों? हाँ, मैं भी। और ये म्हारे पति देव को सिर दुखण आ गयो रा बीच में, बीच में ही। तेरो। मने तो बुखार बुखार होयो, थाने तो सिर दुखण लाग गयो। क्या और बता दे। अब मेरे पर दोष मंड दियो तो बिल्कुल भी ठीक कोनी है, मैं कुछ भी कोनी करिया ना, तो मैं कोई चीज मांगी है जे ताई ब्याह धरा दो, ब्याह धरा दो। बस बे ड्रेस पहरी नी जण बे गाबा दुखाए, हाँ, सिर, पक्की बात है। मैं गाबा दुखी होगी। ये देखो नेड़े जाके थाने दीखसी जना बतख है। हाँ, बतख के कने जाण लाग रहा। सब फोन, सच में सारा फोन खातर ही आए है कि, है नी? नहीं, मैं तो कहूँ, सारा फोन खातर ही आए है। तावड़ो बहुत है। वो पाणी बदलीजे कोनी के परमानेंट है, ठीक नीचूं निकलेड़ो पाणी है बिया। वो है। वो देखो। हाँ। के देखो? वो क्या हुआ? ना चलाणो ना कोई। तेरे दिखी आंटी ने। एक आंटी को नीचे दे दिया लगता है। पानी के अंदर चल, तभी ऐसे सैड सैड मोशन में है। ये बतखां देख लो। पिंक, वहाँ धोळी कितनी है। अभी तो फिर आएगा। अरे, अरे, ठीक, आने दो। क्या भाई? तो हार सो पहर लूंगी। ओ जको दृश्य है, ओ अठे बा है एक थोड़ो सो, के नाम की मैं कभी नहीं भूलूंगी। अठे ही एक शाम के टाइम बहुत अच्छो प्रदर्शन हुवे। पाणी में बा एक राजा रानी की सी एक स्टोरी सी है, बा चाले पाणी में और बोटिंग करवावे है। हालांकि ज्यादा फीस कोनी, शायद 200-300 रुपया पर बंदे का बोटिंग की फीस है। मेरे तो फ्रेंड ही नी सके तो इनको कोई रिलेटिव हो, हमारा ये पैसा कोनी लगे, अच्छो रह्यो। बाकी जैसलमेर में देखता हूँ तो मैं आ एक की पहचान जियां बना ली, इंस्टा बना ली, तो मेरी बहुत कम जियां मेरा पैसा लग गया, बाकी इतनी जियां पैसा कोनी लग गया। यहाँ म्हारो टूर 60,000 को जो टूर हो, वो यहाँ सोचो भी 30,000 में कर दियो 3 दिन को। तो इतो तो खर्चो देखो, मामूली सी बात है, आ ही जावे। बाकी आज की ये नहीं है, आर्टिफिशियल आज की सिल्वर ज्वेलरी बोले के ऑक्साइड बोले, ऑक्सीसाइड बोले, के बोले, मने तो ठा और कोनी, कालती बोले जी। तो इंगो रेट बहुत बढ़िया होता है, लेकिन आ सेम ज्वेलरी जद आपां उठे जावांगा नी गढ़ में, तो गढ़ को रेट बहुत फर्क है। गढ़ में तो मतलब दुगनो महंगो बोलण लाग गया गढ़ आई, अठे बहुत सस्ती मिले। तो जद भी कोई जैसलमेर आओ नी, तो पहला ये लेक पर जठे घूमण आओ नी, बठे ओ ले लियो ज्वेलरी, जके ने भी आर्टिफिशियल चाहिए। हालांकि वहाँ वैरायटियां लग रही है, टांगड़ी से नहीं अलग रंग की है, पर सारी चीजां बहुत सोहनी सोहनी। अब अठे देखां जण कोनी पसंद आवे, लेकिन घरे आई बाद में सच में बहुत पसंद आ गया, हालांकि मुझे बहुत बढ़िया लगी। और बाकी वो के ठा मने अभी याद नहीं, तो मुझे याद कोनी। ये मेरी किसी किसी क्लिप है जिकी पहला जोड़ेड़ी है, और किसी किसी क्लिप है जिकी जोड़ेड़ी है। और वो है गढ़ का, गढ़ का। बड़ते ही ये नचण लाग गया, कोई चाहो तो रुपया दे दो, ना चाहो तो ना दो। तो बाबा जी के खातर हालांकि वो पहलो गढ़ है आपणो, जके में अजे तक लोग बसे हैं, मतलब इत्ता बहुत लोग मांय मांय बहुत ही घर सा है। अरे आसे पासे जका टांग्या पड़े है नी, ये बेडशीटां और पगां भी नीचे जियां पगां बेड के सार सार बिछाण आ रहा, ये भी बहुत सुंदर सुंदर काम करेड़ो वहां पर भी। पर बात है कि आपणे घरां में जियां ये, मैं तो मने या लागे भी बिछा कोन सकां, या थोड़ा रंग बिरंगा सा अजीबो गरीब सा लागा, पर या कच्चे टांके को काम करेड़ो हाथे सोणो घणो ही हो। और आ है बा तोप, और वो गढ़ मतलब एकदम ऊपर हूँ है किले के, तो अठूं सारो जैसलमेर पूरो देखो, स्वर्ण नगरी दिखे। और वो पत्थर तो बहुत ही सोणो, बहुत सोणो केस काई पत्थर ने माड़ सो जे पाणी पड़ जाए नी, या थोड़ो सो तावड़ो लाग जाए तो एकदम चमकण लाग जाए। तो बाकी सारा बार बार हूँ बहुत लोग आएड़ा, अच्छो मेरो एक्सपीरियंस रह्यो जैसलमेर को। और इंगे आगे आगे जियां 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 ओ मेरो पहले दिन तो मेरो जमा ही खराब निकल्यो, क्योंकि मने बुखार बुखूर हो रह्यो और जना ओ मेरो दूसरो दिन हो जको भी मैं इमें घूमा फिरी करी। तो खैर तीसरो दिन हो जको तीसरो दिन सारो टोटल कंप्लीट बिन्ने जाण को सम में, तो बे भी मैं आगे थे केशोद में वीडियो दिखाऊंगा। और अगर कोई जानकार तो जैसलमेर रो किलो गढ़ देखने के बाद में आ गया एक स्टूडियो में, जहाँ डॉक्टर गीतांजलि को स्टूडियो, वो मेरे होटल के जस्ट नज़दीक हो। तो मेरो बुखार बुखूर की वजह हूँ सिर थोड़ो ज़्यादा ही भारी सो हो गयो। तो मैं सोचो भी होटल में तो जियां रूम में मने थोड़ो धोणो मन ठीक सो कोन लाग्यो, बिताबे सी कोनी हो क्योंकि पानी कुएं को सो। पर फिर मैं सोचो चलो नेड़े है स्टूडियो जाई आवां। तो आंगो भी जियां बाल स्ट्रेट करया तो वास्तव में बहुत सुंदर स्ट्रेट करया। तो बे मैं थाने अगली वीडियो में दिखाऊंगा। I hope थाने वीडियो अच्छी लगी होसी। Thank you.